तजिलजि, सम्पदा, संस्कृति, खँल्हाबल्हा, न्हूगु पुलांगु म्ये, नेवाः ख्यःया थीथी बुखँ, मनोरञ्जनया दबू नेवालय। इन्डिजिनस टेलिभिजनय् नेवाः सरोकार ज्याझ्वः स्वयेत लँच्वनादीपिन्त दकलय् न्हापां जि श्रीकृष्ण महर्जनपाखें ज्वजलपा, लसकुस नापं अभिवादन यानाच्वना। थौंकन्हय् चर्चा परिचर्चाया विषय, अले नेवाः सरोकारया विषय धाये धुनेवं हे नेपाल संवत्‌या खँ, अले शंखधरया साख्वाःया खँ लुमना वइ, स्वाना वइ। शंखधर साख्वाः नेपालया छम्ह राष्ट्रिय विभूति जुइ धुंकूगु दु, घोषित जुइ धुंकूगु दु। नेपाल संवत्‌यात नं राष्ट्रिय संवत्‌या रूपय् मान्यता बी धुंकूगु दु। उकिं दँय्‌दसं थें थुगुसी नं न्हूदँ इलय् नेवाःतय्‌सं अजूगु कथं संस्कृति पर्वया रूपय् चाहिँ न्हूदँयात हनावयाच्वंगु दु। थौं थ्व हे सांस्कृतिक पर्वया रूपय् हनावयाच्वंगु न्हूदँ नेपाल संवत् व शंखधर साख्वाःया प्रसंगयात कयाः सहलह ब्याकेगु निंतिं छम्ह नेवाः संस्कृति नापनापं नेपाःया विभिन्न जात जातिया संस्कृतिया विषयलय् नं छम्ह अध्येताया रूपय् न्ह्यःने वनाच्वनादीम्ह कलाकार, छम्ह युवा अभियन्ता धाःसां छुं मफइम्ह वय्‌कः खः एकराम सिंह। वय्‌कः झायादी धुंकूगु दु, वय्‌कःलिसे न्यनेकने बाखुनि। एकरामजी, दकलय् न्हापां थौंया ज्याझ्वलय् छितः ज्वजलपा, लसकुस यानाच्वना। ज्वजलपा, नमस्कार। दँय्‌दसं थें थुगुसी नं नेपाल संवत्‌या न्हूदँ हनेगु ज्या जुल। नेवाःत दकलय् उपसदकय् क्वहां ई थ्व हे न्हूदँ, न्हूदँ इलय् भिन्तुना इनिगु, भिन्तुना कालबिल यायेगु निसें नेपाल संवत्‌यात राष्ट्रिय संवत् घोषणा यायेमाः धकाः 38 दँ न्ह्यःनिसें आन्दोलनया रूपय्, अभियानया रूपय् न्ह्याकल। अन्ततः आः नेपाःया राष्ट्रिय संवत् नेपाल संवत् जुइ धुंकल। शंखधर साख्वाःयात राष्ट्रिय विभूति घोषणा याये धुंकल। तर सुरुइ गुकथंया अभियानया रूपय् न्ह्याकूगु खः, सांस्कृतिक बाजं थानाः गुकथं याना वयाच्वंगु खः। आः राष्ट्रिय संवत् जुइधुंकल, राष्ट्रिय विभूति घोषणा जुइधुंकल, अय्‌नं नं व हे कथं जक नेवाःतय्‌सं हना वयाच्वन धइगु कथंया मनूतय्‌गु टिप्पणी दु। थ्व छगू चाहिँ जात्रा जुयावन ला, थ्व छगू पर्व जुयावन ला, छगू मेला थें जुयावन ला धकाः चाहिँ मनूतय्‌सं आलोचना यायेगु याः। छि छम्ह युवा संस्कृति अध्येताया ल्याखं, अध्ययन यानाच्वनादीम्ह ल्याखं मिखां स्वयेबलय् थ्व गुकथं खंकादिया? सुभाय् दु छितः। दकलय् पहिला चाहिँ छिं न्हाचः परिचय ब्यूगु झ्वलय् छगू धयादिल, थ्व नेपाल संवत्‌यात चाहिँ सांस्कृतिक र्‍याली कथं। छगू सुरुं याःबलय् चाहिँ नेपाल संवत्‌या चाहिँ गु आन्दोलन रूपय् पिहां वःपति र्‍याली, सांस्कृतिक र्‍याली खः। उपत्यकाय् पुलां पुलां बाजागाजाया झ्वः हे पिहां वःगु खः, उबलय् छगू आकर्षण जुयाबिल। खँय्‌तय्‌गु छगू समुदायलय् चर्चाया रूपय् वइच्वंगु विक्रम संवत्‌या गुबलें नं अझ चर्चा पर्चा मवः। नेपाल संवत्‌या आन्दोलनय् थ्वपाय्‌सकं चाहिँ मनूत क्वहां वइबलय् छगू विश्वव्यापी रूपं चाहिँ चर्चा याना वःगु दु। उ जमानाय् छकः जीटीभी, जी न्युज धाःगु च्यानलं थ्व समाचार तक नं ब्यूगु दु। काठमाडौँया चाहिँ न्हूदँ थुकथं हनीगु, थुलि प्रभावशाली, थुलि न्ह्यइपु धकाः जी न्युजं तक नं न्युज ब्यूगु दु। थ्व नेवाः पत्रिकां नं थुकी चाहिँ समाचार ब्यूगु दु उबलय्। आः थ्व परम्परा चाहिँ छिं धयादिल 38 वर्षया झ्वलय् वइस्यां न्ह्यःनिसें झीसं सुरु याःगु खः थ्व नेपाल संवत्‌या क्रम चाहिँ। झीसं चाहिँ राष्ट्रियता मान्यता कायेगु झ्वलय् थ्व नेपाल संवत् चाहिँ राष्ट्रियताया नां ज्वरे ज्वंज्वं संवत्‌यात छगू चाहिँ ओझेलय् लाकातल, सरकारं डोमिनेट कथं यानातल, छगू जातीय रूपय् बियातल धकाः चाहिँ झीसं आवाज उठे याना राष्ट्रिय रूपं चाहिँ मान्यता बीमाल धकाः नेपाल भाषा मंकाः खलं नं चाहिँ आन्दोलन सुरु याःगु खः थ्व। थ्व चर्चा परिचर्चा यानाः देशव्यापी रूपय् चाहिँ नेवाःतय् बिचय् फैले नं जुयावन। नापं छु जुल धाःसा सरकारी परिवर्तन क्रमय् चाहिँ नेपाल संवत्‌या महत्व थुइके थें थू थें जुजुं नेपाल संवत् राष्ट्रियता महत्वया रूपय् राष्ट्रिय संवत् घोषणा यात। सरकारी पत्र पत्रिकां नं बिल, न्युज नां नं तयाबिल। तर समस्या छु धाःसा सरकारी प्रमुख निकायं नं चाहिँ गुगु नवाःगु चिज पूमवं दु। जस्तै, प्रधानमन्त्रीया चाहिँ छगू लेटर प्याडय् व तयाबी धाःगु चाहिँ तइ मब्यूनि नेपाल संवत्। अथे छुं छुं समस्यात दनि। व दक्व जुयाः नं चाहिँ नेपाल संवत्‌यात राष्ट्रिय महत्व जाःगु थें खने मरुनि अझ नं। ऐतिहासिक रूपं दु, सांस्कृतिक रूपं दु, तर राष्ट्रिय रूपं चाहिँ मान्यता दःसां नं महत्व ब्यू मरु ला धइथें चाहिँ खने दइच्वंगु दु। कारण छु धायेबलय् थ्व झीगु हे कमजोरी खः। जब राष्ट्रिय रूपं वनेगुसेंलि प्रचार प्रसार नं राष्ट्रिय रूपं वनेमाःगु खः। झीसं चाहिँ छगू हे टाइमय् खँ ल्हायेगु खःसा नेपाल संवत्‌या प्रचारया क्रमय् नेवाः भाषां याइगु खः। अले नेवाः भाषां नं उबलय्‌पिं आन्दोलनकर्तातय्‌सं नेवाः भाय् खँय् भाय् लक्षण नं यात। अले खँय् भाषां वनेमाल, मेपिन्सं थुइकेमाल नं धाल, खँय् भाषां नं यात। थ्व छुं दिन, छुं वर्ष न्ह्यःया जक खँ ल्हायेगु खःसा बाबुराम भट्टराई प्रधानमन्त्री जूगु टाइमय् नेपाल संवत्‌या गु थ्व समारोह मानय् झ्वलय् तुतिखलय् छगू भाषण जुल। भाषण चाहिँ प्रधानमन्त्री नेवाः भाषां नवाकेगु धकाः चाहिँ थ्व भाषण च्वःगु जुयाच्वन नेवाः भाषां। आः राष्ट्रिय महत्व दुगु खँ ल्हाये साथै राष्ट्रिय मिडियां थुइपति, दक्व जनतां थुइपति भाषां नवायेमाःगु खः सरकारं नं। व झन् झी चिकिचाधंगु कम्युनिटी वः थें च्वन। राष्ट्रियता मदु भाय् महत्व मदु धायेत्यंगु मखु कि, राष्ट्रियता महत्व धाःसा राष्ट्रं यक्वस्यां थुइपति भाषाय् वनेमाःगु खः। उबलय् चाहिँ वस्यां न्ह्यः खँय् भाषां नं, नेवाः भाषां ल्वाकस्यां नं भाषण यायेगुपिन्सं आः नेपाल भाषां हे माल धकाः गु जोर जुलुम यात। नेपाल भाषा हानं क्वहां वल। नेपाल भाषाया नाप नाप चाहिँ झीगु संगठन साख्वाःया नं खँ पिहां वल। उकिं यानाः चाहिँ झीगु समुदायलय् दुने जक थ्व केकुना वन। नेपाल संवत्‌या नेवाःतय्‌गु बाहेक मेपिनि नं खः धकाः झीसं म्यासेज बी मफुत। व चाहिँ एक नम्बर भाय् खः, दोस्रो चाहिँ व संवत्‌या प्रणेता धकाः चाहिँ झीसं बय्‌बय् यानाच्वंम्ह संगठन साख्वाः खः। थ्व निगू खँयात चाहिँ झीसं थःगु कथं जक नालाकाल, मेपिनि नं खः, राष्ट्रिय नं खः धकाः झीसं बी मफु कारणं यानाः थ्व भतिचा अलमल जुयाच्वंगु खः ला। व प्रचार प्रसारय् वनेमाःगु गु माध्यम खः, उकी झीगु हे बिचय् जक संकुचित जुयावंगु खः ला थें च्वं। छिगु धापू कथं चाहिँ नेपाल संवत् धइगु अलग, भाषा धइगु, नेपाल भाषा धइगु अलग, शंखधर साख्वाः धइगु अलग, थ्व अलग अलग चिज जुयावनेमाः धइगु चिज धायेत्यंगु खः छिं? बिल्कुलै फरक फरक चिज खः। नेपाल संवत्, संवत्‌या खँ वल व, नेपाल संवत् संवत्‌या तिथिमिति खँ जुल। आः शंखधर साख्वाः व छम्ह प्रणेता खः, प्रणेता खः, नेपाल संवत् चले यात जुइ। व मनू ऐतिहासिक खः मखु धइगु व अलग खँ तिनि, व मनू गय् च्वं धइगु अलग खँ तिनि। छकः चले याये धुंकाः झीसं नेपाल संवत्‌यात त्वःताः झी शंखधर जक जय जयकार यायेमाः, उइ जक हाइलाइट यायेमाः धइगु मरु। शंखधर हाइलाइट यायेगु कारणं नेपाल संवत्‌या महत्व झीसं मथुइ धुंकल। नेपाल संवत् छुकिया लागि महत्व धकाः सुनानं प्रश्न यात धाःसा झीके जवाफ मरु। शंखधरया बारे सुनानं यात धाःसा फिल्म जूम्ह धकाः दक्वस्यां थुइ धुंकल। अय्‌जुयाः शंखधरया चाहिँ छगू प्रचार अप्वःगु कारणं यानाः नेपाल संवत्‌यात ओझेलय् लाकेगु ज्या झीसं यानाच्वंगु दु। अले शंखधर चाहिँ व भाषा लिसे जोडे जूगु चिज नं मखु। भाषा अलग चिज, व राष्ट्रिय महत्व दु, जातीय महत्व दु, व अलग पहिचानया खँ खःसां नं संवत्‌या आन्दोलन याःसां झीसं संवत्‌यात न्ह्यःने हयेमाःगु थें च्वं। संवत् छु कारणं महत्व खः, थ्व झीसं छाय् छ्यलेमाःगु थें च्वं। थ्व नि भिसं झीसं हये फु खःसा मेगु साइड बाइ साइड नाप नापं वइगु चिज खः। झीसं गुबलें नं जाने धुन ला धाःसा नं उकी केही अचार दु कि मदु धकाः न्यनाच्वने म्वाः, नाप नापं वइगु जूगु कारणं यानाः मेगु झीलिसे स्वाःगु चिज नाप नापं वये वइ। छुकी हाइलाइट यायेमाःगु खः, उकी हाइलाइट मयासें झी मेगु लँपुइ वं ला थें अथे दः ताः। उकी अर्थ चाहिँ शंखधर साख्वाःया मूर्ति ज्वनाः चाहिँ जात्रा याये थें याइगु, बाजा थानाः चाःहिलिपति गुकथं चलन थें जुयावल, थ्व चिज गलत धकाः धयादी तिनि छिं? गलत थें ला जि वय्‌कःपिनि कार्यक्रम याये धुंकूपिं, यानाच्वंपिन्त नुगल स्याके ला जिं मफु, याये अपाय्‌सकं धाये ला मछिं जिं नं। तर व परम्परा चाहिँ उलि बांलाः मखु ला। नेपाल संवत्‌या बारे झीसं मस्तय्‌त क्लास कयाब्यूसां ज्यू, जनमानसय् वनाः थुइका ब्यूसां ज्यू, अथवा मेमे मिडियां धाःसां ज्यू, नेपाल संवत् छु कारणं यःसां ज्यू। शंखधरयात चाहिँ व खतय् तयाः जात्रा यायेमाः, सुकुन्दा र्‍याली यायेमाः, अपाय्‌सकं शंखधरयात महत्व छु कारणं बीमाः? व चाहिँ आयोजक कमिटीतय्‌सं छकः पहिले बिचाः यायेमाः। जिं शंखधरया दिवस मानय् यानाच्वनागु खः कि नेपाल संवत्‌या महोत्सव मानय् यानाच्वनागु खः? व डिफरेन्स छुट्याइ याये मफुत। नेपाल संवत्‌या दिं हं शंखधरया हाइलाइट जुयाच्वन थन। चले विश्वय् गनं नं छिं स्वयादिल धाःसा संवत् चले याःम्ह मनू सुं ला सुं दु नि। गनं नं शंखधरयात थें संवत् चले याःम्ह हाइलाइट याःम्ह मखना। नेवाःत छथ्वः जक थ्व रमझमय् जक छाय् व्यस्त? रमझमय् जक। छि स्वयेबलय् छु ज्या जू थें च्वं? गनं नं चाहिँ संवत् न्ह्यागु नं हनाच्वंगु जूसां, व न्हूदँ हनाच्वंगु जूसां नं व्यक्ति हाइलाइट मजुइ, तर नेपाल संवत् नाप स्वाना वइबलय् चाहिँ थन चाहिँ व्यक्तित प्राथमिकता बियाच्वन, शंखधरयात बियाच्वन धइगु चिज छिगु कथंयापति बिचाः जुल। थ्व छु ज्या जू थें च्वं चाहिँ नेवाःतय्‌त थज्याःगु चिजय् न्ह्याः थें जुल कि छि छम्ह संस्कृतिप्रति अध्येताया नं ल्याखं, नेवाः समाजय् नाप एकदम लिक्क लानाच्वनादीम्ह ल्याखं चाहिँ छिं स्वयेबलय् छु जू थें च्वं ले? थ्व चाहिँ नेतृत्व गलत जू, व बिचाः याये मफु, छु खः ले सा? ठ्याक्कै छिं हे खँ पिकानादिल, नेतृत्वय् छगू चाहिँ कमजोरीपन खने दु। नेतृत्व वर्गं नेपाल भाषा मंकाः खलःयात नं छगू नां कायेमाः अवस्था ऐतिहासिक झीगु लागि थ्व तःधंगु आन्दोलनया लँ क्यनाब्यूगु दु वय्‌कलं नेपाल भाषा मंकाः खलः नं। तर नेपाल भाषा मंकाः खलः सुरुंनिसें चाहिँ छु यात धाःसा शंखधरया फोटो चाहिँ तपाः यानाः चाहिँ प्रचार प्रसार हल। न्हूदँबलय् शंखधरयात हयाः चाहिँ माल्यार्पण याकल। नाप नापं थिमिपिं पासापिंसं नं शंखधर मूर्ति पसुपति च्वं ज्वःलाक धकाः अन लँ सिथय् मूर्ति तयाः प्रधानमन्त्री धयाः माला क्वखाय्‌केगु ज्या यात। वया थासय् नेपाल संवत् छु खः, उकिया महत्व छु खः, उइत गय् यानाः छ्यले फइ धकाः चाहिँ मधासें शंखधर बयान जुइ जुल अन नं। स्व स्वथाय् शंखधर, स्व स्वथाय् शंखधर। नाप नापं चाहिँ मंकाः खलः धुंकाः लिपा वःपति नेवाःतय् राष्ट्रिय संगठन नेवाः देय् दबूनं नं शंखधरया फोटो किपायात चाहिँ पोस्टर रूपय् छ्यलाः देशव्यापी याये धकाः थःगु कथं छ्यल। अझ इमि बिचय् नं द्वन्द्व खना। थ्व मंकाः खलःया पोस्टर, थ्व चाहिँ देय् दबूया पोस्टर, जिमि पोस्टर छ्यली, उइ पोस्टर छ्यले मते, अझ कथंया सी मदय्‌क सी दय्‌क चाहिँ द्वन्द्व अन नं खनाच्वना। धायेबलय् नेपाल संवत् ला अलग जुया जुल, थन ला पोस्टरया द्वन्द्व जुल, सुइ पोस्टर शंखधरया, जिं च्वइगु पोस्टर वयेमा धइगु चाहिँ चाहना जुल। हानं मेगु छगू, झी बौद्ध समुदायपिं नेवाःतय्‌सं चाहिँ सपः प्याकातःगु नं ठिक हे जू, संघ चाहिँ छ त्वःते मजिल, मेगु जामा जिमा स्यंकाः थ्व गुजु पहःपति धकाः हानं अजू ताय्‌पिं नं संघ धयागु प्रचार यानाच्वंगु दु। छगू उदाहरण चाहिँ कीर्तिपुरय् बाघभैरव मन्दिर थाय् न्ह्यःने थ्व पाय्‌धं ल्वहंया झ्वाता दय्‌कूगु नं छिं खनी। आः व ल्वहंया झ्वाता दय्‌कूपिन्सं नेपाल संवत् थुलि महत्त्वपूर्ण खः कि मखु इमिसं मस्यू। तर संघ धयागु अपाय्‌सकं छाय् महत्त्व बिल, व वय्‌कःपिन्सं हे सी। थ्व सायद छाय् जुइमाल धाःसा, जुल जुइमाः धाःसा जिं स्वयेबलय् छगू चाहिँ नेपाल संवत्‌या महत्त्वया बारे जानकारी कम जुया। आः उके संघ धइम्ह ला फि ल्यू जू, छगू चाहिँ राजनीतिक पार्टी लिसे मिले जू, बाखं नं जुइ फु, गरिबतय्‌त उद्धार याःपति धकाः। अय्‌जुयाः नं व हाइलाइट जुल ला जिं मस्यू व खँ। सायद अनुमान जक खः। झीसं साइन्टिफिकली स्वल धाःसा फि ल्यू जू धइगु बाखं ला बाखं हे जक खः, व धात्थें उलि सम्भव खँ मखु। गुम्हेस्यां चाहिँ अब थ्व फि ल्यू चुइकू जुइ फु, अथवा अनेक अनेक बाखं कंसा उइत अलग तयेगु खःसा संवत्‌या लागि छु धाइ धाःसा गनं नं संवत् चले यायेत, जनतायात ऋण मुक्त यायेमाः धकाः धयातःगु दु। व बाखं ला झीगु शास्त्रय् चुइतःगु हे दु। शास्त्रलिसे मिले जुइगु बाखं यदि लखु तीर्थय् यदि ज्वरे यानाः संघ दर हःगु खःसा बाखं दय्‌कल जुइ, समस्या मरु। हाइलाइट यायेमाः आवश्यकता छु जुइगु खँ जुल थन? थुके छुं राजनीतिक खँ ला मदु ला? झीगु चाहिँ नेपाल संवत्‌यात चाहिँ न्ह्यःने हयेगु सट्टा संघ धरत न्ह्यःने हयाः झन ओझेलय् लाकेगु सुं समुदायया छगू षड्यन्त्र ला मखु ला, राजनीति ला मखु ला? आः छिं रत्न पार्क आः नं नां न्यनाच्वंगु दु। 5-6 वर्ष तक चाहिँ रत्न पार्क संघदर पार्क याः धकाः चाहिँ न्हूदँया दिनय् अन संघदर पार्कया साइनबोर्ड तःगु तक जिं खनागु दु। एमाले पासापिं खः प्रायः अन उके सक्रिय जुयादीपिं च्यापां याःगु तक जिं स्यू। आः हानं संघदरया नां मरु, नाम निशान मरु। धायेबलय् रत्न पार्कया नां नं संघदर पार्क याः, गन संघदर चोक याःम्ह, संघदर, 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 संघदर जक छाय्? नेपाल संवत् गुलि अन थाय् लाक वया। च्यापां याःबलय् नेपाल संवत् थ्व महत्त्वपूर्ण छिकपिन्सं भिंतुना धाःगु ला मरु। अन नं संघदरया फोटो छाति ढ्याक्क तयातःगु दइ, अथवा ब्यानर संघदर संवत् च्वयातःगु दइ। झीसं संघदरया चर्चा हाइलाइट यायेगु कारणं यानाः झी भतिचा नेपाल संवत् ल्यूने लाकीगुलिं झी हे नेतृत्व वर्ग लिपा लात, अथवा चाहिँ वय्‌कःपिं कमजोर जुल, अथवा मेगु बांलाः भाषां धायेसा नेपाल संवत् सम्बन्धी वय्‌कःपिन्के कम जक ज्ञान दत। व संघदरया ला चाहिँ लोक बाखं खः, लोक बाखं हाइलाइट यानाः छुं स्यं नं मखु। नेपाल संवत्‌या वयेबलय् इतिहास प्रमाण बी माल, प्रमाण थःके ज्ञान मन्त, ज्ञान मरुबलय् धाये मफुबलय् व खँ त साइडय् तल धाःसा आनन्द टाइम फुत। अले संघदर हाइलाइट जुल, नेपाल संवत् क्वय् लात। झीगु नेतृत्व वर्गं तःधंगु कमजोर खने दु। थ्व इलय् छिं स्वयाच्वनादीगु दु इन्डिजिनस टेलिभिजनय् नेवाः सरोकार, नेवाः सरोकारया विषय थौं प्रसंग नेपाल संवत्, अले न्हूदँ संघदर साख्वाः लगायतया विषयलय् केन्द्रित जुयाः सल्लाह ब्याकाच्वनागु खः। आः छकः दिपा काये, दिपा लिपा अवश्य नं थ्व हे प्रसंगयात कयाः ल्यं दनिगु खँ ज्वनावये, लँ च्वनादिसँ। धाल जितः नेवाः, जिके नेवाः पाहां मन्त यःम्ह। When the Newah art and culture are at the verge of extinction, to promote and uplift the Newah art and culture, on the auspicious occasion of United Nations Organization establishment, Jyapu Samaj Lalitpur, supported by Lalitpur Metropolitan City, has organized Jyapu Museum Festa 2017. The festa entertains numerous attractions located at different venues of Patan, which comprises the Ethnic Community Museum, live demonstration of Newah art and culture, Lakhe dance, various Newari cuisine stalls, cultural performance of renowned local artists. It all happens from this October 24th to 26th, 2017. The festa venues: Mangal Bazar, Walkhu, च्वछेँ, भिलाछेँ, भिंद्यःलाछि, क्वय्‌लाछि, खपिंछेँ, च्यासल, ल्वहंलः, च्वबुगा इति, गःछेँ, Jyapu Academy Hall. Let's save our art and our culture ourselves. झीगु तजिलजि, सम्पदा, संस्कृति। खँल्हाबल्हा, न्हूगु पुलांगु म्ये, नेवाः ख्यःया थीथी बुखँ। मनोरञ्जनया दबू नेवालय। न्हियान्हिथं सनिलया 6:30 ताः इलय्, सुथसिया न्‍याता त्‍याः ताः इलय्, न्हिनेसिया 12 ताः इलय् स्वयेगु ल्वःमंकादी मते। नेवालय। नेवालय। छिं स्वयाच्वनादीगु दु इन्डिजिनस टेलिभिजन। इन्डिजिनस टेलिभिजनय् थौं प्रसंग ज्वनादीगु दु नेपाल संवत् अले न्हूदँ शंखधर साख्वाः। थ्व स्वंगुलिं नापनापं वनाच्वंगु खँया प्रसंग, अले नेवाःतय्गु भूमिकाया विषयलय् केन्द्रित जुयाः सल्लाह ब्याकाच्वनागु खः। कि थौं पाहां कथं ब्वनातयाम्ह व्यक्तित्व खः, वय्कः संस्कृतिया अध्येता अर्थात् अध्ययनकर्ता नापं वय्कः कलाकार नं खः, एकाराम सिंह। वय्कः युवा खः, वय्कःलिसे हाकनं न्यनेगु बाकी नि। एकारामजी, गुकथं शंखधरया पति व नेपाल संवत्‌या विषयलय् शंखधरयात जक हाइलाइट याःगु कारणं नेपाल संवत् ध्याकुने लात, छगू कथं शंखधरया कारणं चाहिँ नेपाल संवत् धिनाछ्वल धइगु चिज कथं छिगु सारय् खँ चाहिँ वःगु जुल। छि छम्ह कलाकार जूगु नं ल्याखं स्वये माल धाःसा यक्व शंखधरया मूर्तिया छाय् धायेम्वाः, या चाहिँ किपात पिहां वयाच्वंगु प्रसंग छाय् मजुइमाः, चाहे व चाहिँ पशुपति दुपतित नमुनाया रूपय् हयाच्वंगु छाय् जुइमाः, थुगु भेराइटिजत फरक फरक ताइपति वयाच्वंगु दु। थ्व वयाच्वंगुपति कारण चाहिँ नेवाःतय् बुझाइलय् एकरूपता मरु, नेवाःतय्सं चाहिँ थःवय् थःवय् सल्लाह ब्याके मफु, थःथःवय् चाहिँ न्ह्यःने वनेगु लागि स्वःगुलिं थ्व जू खः कि छु खः, छिगु कलाकारया मिखां स्वयेमाल धाःसा? कलाकारया मिखां स्वयेबलय् शंखधरयात छगू ब्यूतिनेस जक काइगु खः। सुनां पेन्टिङ बांलाक यात, सुनां चित्र बांलाक स्वल, कलाकारं स्वइल, वया जक खः। तर ऐतिहासिक दृष्टिकोणं स्वयेगु खःसा शंखधर धाःम्ह गय् च्वंले, गजंबलय्, गन जुले, वया मालीगु खः। आः शंखधरया चाहिँ इतिहास मालीबलय् भाषा वंशावली स्वयां न्ह्यः गनं नं खने मरु। शंखधर धाःम्ह थथे च्वं, थन दु, शंखधरया विषयलय् भूमिका गनं नं च्वयातःगु मरु, अभिलेखया आधारय् वनीबलय्। आः भाषा वंशावली धइगु ला थ्व राणा शाहकालय् च्वःगु खत। उबलय् च्वःगु भाषा वंशावली नेपाल सम्बन्धी प्रसंगय् चाहिँ शंखधरया साख्वाःया उल्लेख पक्का हे दु। व पशुपति क्षेत्रया दुने, पशुपतिया दक्षिणी ल्वखाया न्ह्यःने च्वंपति गु शंख च्वंच्वंगु मूर्ति खः, व मूर्तित शंखधर धयातःगु दु। वया आधारय् नेपाल सम्बन्धी आन्दोलनकर्तातय्सं उकी फोटो प्रचार प्रसार हल। आः वया चले जुयावन। तर उकी नं चाहिँ छपा फोटो छम्हेस्यां च्वल जुइ, मेपा फोटो मेम्हेस्यां च्वल जुइ। चित्र आर्टिस्ट कथं चाहिँ छगू स्किल फरक जुयावन। स्वरूप चाहिँ छगू हे खः। स्वरूप गज्याःगु धाःसा न्हाय्पनय् कुण्डली दुम्ह पति, सर्प प्यानातःम्ह पति, अले छगू शंख चाहिँ थथे ज्वनातःम्ह पति, ल्ह्वम्पा फ्यतुनाच्वंम्ह पति, वया चित्रयात, मूर्तित चाहिँ मनूतय्सं प्रस्तुत जक याःगु खः। मेन सेप चाहिँ पशुपति च्वंगु हे खः। उकी चाहिँ छुं भिन्नता मरु। तर छथं मनूतय्सं जिं न्हाचः नं खँ न्ह्यथनागु पति बुद्ध सम्प्रदायपिं नेवाःतय्सं नं सायद पशुपति च्वंगु जिमिस्यां फरक क्यनेमाल धकाः वय्कःया धर्मया आचार यायेत स्वःगु खः ला मस्यू। जामा जिमा स्यनातःम्ह पति, ठ्याक्क गाचो न्यनातःम्ह पति, हानं मेगु हे कथंया चाहिँ शंखधर प्रस्तुत नं यानातःगु खनागु दु जिं। व यक्व हे प्रचार प्रसार व नं वयाच्वंगु दु। थ्व कारणं थ्व छगू निगू भेद चाहिँ खने दु। मूलत रूपं थ्व निगू भेदयात झीसं चाहिँ वसःयात व रूपयात पाकिगु खःसा शंख ज्वनातःगुयात हे शंखधर धयातःगु दु। आः झीसं आयुध रूपं स्वयेगु खःसा छु चिज वं धारण यात, उइत धर धायेगु स्वाभाविक हे खः। आः व शंख ज्वनातःगुलिं शंख धारण याःगु जुल, शंखधर जुल। व शंखधर धाःम्ह चाहिँ नेपाल सम्बत च्वंम्हेस्यां शंख ज्वना जू जुइ ला न्हापांसां, झीगु छु जातीय समुदाय दु शंख ज्वना जुइ जूम्ह पति? अथवा चाहिँ झी द्यःया रूपय् कायेबलय् नं व शंख धइगु सु चाहिँ प्रतीक खः मला। व झीगु मूर्तिया अध्ययन यायेबलय् चाहिँ शंख ज्वना जुइगु मूर्ति सुयागु धायेबलय् व भागीरथ छम्हेसिगु खः। भागीरथ धइम्ह पति लः गन दइ, अन थाय् लाक छगू चाहिँ मूर्ति ज्वनातःगु, शंख ज्वनातःगु मूर्ति दइ। उकिया बाखं छु धायेबलय् भागीरथं चाहिँ गंगायात शहरय् लः हयेगु लागि गंगाया तपस्या यानाः लःयात हःगु खः, गंगायात हःगु खः। अय्‌जुयाः चाहिँ व लःया प्रतीक कथं शंखत कयातःगु खः। व शंख नं चाहिँ लुँया प्रतीक मखु, धनया प्रतीक मखु, सम्पत्तिया प्रतीक मखु। शंख हे छाय् व ज्वनाच्वनेमाःगु? शंखधर हे च्वये वये खःसा, दय्‌के खःसा, मेगु रूपय् नं वयेमाःगु खः। व शंख मदय्‌कं शंखधर मजुइ हे खत धाःसा ला, व छगू ला झीगु लागि, कलाकार लागि ला स्वतन्त्रता नं मन्त। ऐतिहासिक रूपं वनेगु खःसा व शंखधर चाहिँ गुलि पुलांम्ह व धायेथाय् नं मरु, साना भाषा वंशावली च्वये मरु। आः मूर्ति अध्ययन याइपिं चाहिँ पुरातत्वविद्तय्‌सं नं चाहिँ व 300 दँ स्वयां न्ह्यः पुलांगु मूर्ति मखु ने धाः। आः व तक त्वःति शंखधरयात झीसं हाइलाइट यायेगु खःसा नं छगू ऐतिहासिक रूपं चाहिँ सामान्य रूपं दक्वस्यां मान्यता बीपिं छगू मूर्ति ला वयेमाःगु खः। का व महत्त्व मरु खःसा नं, दु हे खःसा नं झीसं नेपाल सम्बतय् शंखधर धाःम्ह चले ला यात। तर थज्याःगु रूप जुइमाः, अज्याःगु रूप जुइमाः धकाः चाहिँ झीसं छगू बाध्यात्मक चाहिँ मदयेमाःगु खः। झीगु समुदाय दुने चाहिँ शंखधर चाहिँ थज्याःगु हे जुइमाः धइगु छगू बाध्यात्मक जूगु कारणं यानाः शंखधरया चाहिँ छगू सेप चाहिँ झीगु लागि बुद्धया सेप धाःसा फ्यनाच्वंम्ह पति, सर्प प्यानातःम्ह पति, थ्व गां न्यनातःम्ह गुपति झीगु कल्पना वइ। राम, जंगली राम धालसां धनुष बाण ज्वनातःम्ह, धोती च्यनातःम्ह, सर्प प्यानातःम्ह धकाः गु कल्पना वइ। रावण धालसां झिगः छ्यं दुम्ह धकाः गु कल्पना वइ। शंखधर धालसां नं व शंख हे मज्वंकं, सर्प मप्याकं थ्व चाहिँ सम्भव मरु चाहिँ झीगु समुदाय खनाच्वनी। कलाकारतय् हिसाबं स्वयेबलय् नं, जिं स्वयेबलय् थ्व उलि प्रजातान्त्रिक रूप अथवा चाहिँ फ्रिडम मरुपति थें खनाच्वना जिं। आः गु नेपाल संवत व शंखधरयापति खँ ल्हायेबलय् नेपाल संवत गुलि प्राथमिकता बीमाः, व सिबें अप्वः शंखधरयात प्राथमिकता बियावन नेवाःतय्सं धइगु चिज छिगु सार खँ जुल, चर्चा परिचर्चाया विषय जुल। लिपां इलय् वयाः थज्याःगु छगू जुयावःगु खँ दत कि शंखधरयापति मूर्ति कुबियाः हे जात्रा यायेगु न्हूदँया झ्वलय्। मूर्ति कुबिया यंकी, मूर्तित पुजा यायेगु कथंयापति नं चाहिँ चलन जुयावल। आः थाय् थासय् चाहिँ शंखधरया मूर्ति तयेगु, नेपाल संवतया प्रयोग सिबें अप्वः नं शंखधरया मूर्ति तयेगु कथंयापति चाहिँ चलन थें जुयावल, हरेक थासय् दयावल। अब छुं दशक लिपा स्वयेगु खः धाःसा सायद चाहिँ शंखधरया मूर्ति मरुपति नेवाः बस्ती जक मरु जक खः ला धइगु चाहिँ कथं नं धायेमाली अवस्था दु। थ्व चिजत गुकथं थुइकादिया छिं चाहिँ, शंखधरप्रति यानाः उलिमछि आकर्षण जूपति नेवाःत थ्व मनोवैज्ञानिक रूपं चाहिँ न्हापांनिसें नेवाःतय्‌पति अयो भावना खः ला कि, सुं चिजत मानय् याउ, सुइत पुजा याउ, लय्‌ताय् वय्‌केपति जिल्ला चाहिँ न्ह्याःगु खः ला कि, छु खः ले सा, छि संस्कृति नं छम्ह अध्येताया ल्याखं स्वयेमाल ला सा, संस्कृति नाप स्वाकाः स्वयेबलय्? आः थ्व तक अध्ययन यायेबलय् छु सित धाःसा, नेवाःत चाहिँ छौ रिस्क काये मयःगु जाति समुदायलय् लाः वं थ्व। झी चाहिँ व तरवार नं नये मखु, दरबारय् नं वने मखु धयागु पति टाइपया पनि, झी अझ रिस्क नं काये मखु, झीत अझ मान सम्मान नं माः मरु धयागु थें ज्याःपति जुल। नेपाल संवत्‌या वयेबलय् न्हाचः नं खँ ल्हाना थें ऐतिहासिक खँ वइ नि, नेपाल संवत्, संवत् खः नि व ला, जिक्ता जाक्ता खः नि। उइ ला वास्तविकता खँ खः नि। शंखधर धइम्ह चाहिँ दःसां मदुसां मेगु खँ, संवत् ला धात्थें चिज खः नि, च्वयातःगु चिज, दस्तावेज खः नि व। उकिया लागि खँ ल्हायेबलय् मनूतय्‌त प्रमाण माः। छुं छुं ला उकिया लागि धाये माले फु, ब्वने माले फु, कने माले फु, प्रमाण क्यने माले फु। थ्व अवस्थाय् चाहिँ सायद मनूतय्‌त थाकुइ फु जुइ। थ्व थाकु कारणं यानाः अःपुलंपुइ वं जुइ फु। छगू पक्ष अथे दु, मेगु पक्ष चाहिँ संवत्‌य् हालाच्वंपिं मनूतय्‌त थः हे पासापिं खः, थः हे समुदाय खः, थः हे भोट बैंकत खः, इमित कहीं खुसि याये लागि चाहिँ नेपाल संवत्‌य् वये वये थें च्वं, मबिया मबिया थें च्वं यानाः चाहिँ शंखधरय् अले झ्याः यानाः नेपाल संवत्‌य् व झ्यालय् लाकातयेगु। वर्षौं सदियौं जुइबलय् 38 वर्ष नाघे जिंगल, शंखधर चाहिँ हाइलाइट जुयावन, नेपाल संवत् व झ्यालय् लानावन। झीसं मचाय्‌क नेपाल संवत् झन च्वये थाहां वनेमाल। झी आः नेवाःतय् संवत् जुयावःगु दु। यक्व गैर नेवाःतय्‌सं खँ ल्हाइ, नेपाल संवत् धइगु नेवाःतय् संवत्। भिन्तुना भिन्तुना। इमिसं छु वइ झीसं मसी धुंकल। झीत अन आत्मसात हे मयाः। खेँ ब्रम्हू सेँ अथवा चाहिँ मसेंतय्‌सं नेपाल संवत् जिमि नं खः धकाः आत्मसात याये लुमपु तक नं मरु। नेवाःत छपुचः मुनी, वया शंखधर गन मूर्ति गन गन दय्‌कातःगु दु अन नं मुनी, बाजा र्‍याली याइ, तुरुन्त हे ल्याहां वनाः लिन मलाः इमि। उकी बयान याःपति, उयु नेपाल संवत्‌या महत्व चाहिँ, थ्व महत्वपूर्ण जिमिगु देशयु खः धकाः चाहिँ छम्ह सेँत गय् यानाः थुइकी, छम्ह मर्सेत गय् यानाः थुइकी, छम्ह खेँत गय् यानाः थुइकी, व माध्यम झी नेवाः भूमिका तय्‌के मलात। मलाः कारणं यानाः शंखधरया चाहिँ हाइलाइट व जात्रा पर्वय् जक लात, शंखधर हाइलाइट मूर्ति दय्‌केगुलि जक लात, फोटो तिकेगुलि जक लात। नेपाल संवत्‌या न पुस्तिका छगू पिकाः, न पम्पलेट छगू पिकाः, विभिन्न भाषां थुइपति उखे याःगु खःसा सायद झी नं नेपाल संवत्‌या गौरव आः ताय्‌के फइगु अवस्था आः तक भित्र वयेमाःगु खः। मेगु मोडय् चाहिँ वनाच्वन झी, व छगू चाहिँ झी तःधंगु कमजोर खनेदयाच्वन। आः थ्व चिज चाहिँ सुधार यायेमाल धाःसा, थ्व चिज यंकेमाल धाःसा नेपाल संवत् सकसिनं नेपाःमिपिनिगु संवत् खः, थ्व राष्ट्रिय संवत् खः धकाः महसुस याकेमाल धाःसा थुकिया निंतिं चाहिँ पहलकदमी चाहिँ सुनां नेवाःतय्‌सं छु यायेमाल सा छिं स्वयेगु? थुकिया लागि चाहिँ जिं स्वयेबलय् नेवाः बाहेक नेवाः मखुपिन्त नं नेपाल संवत्‌या बारे कार्यक्रम हयेमाल, नेपाल संवत्‌या बारे खँ थुइकेमाल, मिडियाय् नं वय्‌कःपिन्त नं थाय् बीमाल। नेपाल संवत्‌या छु म्हपुजा गुकथं जोडे जुयाच्वंगु दु, अथवा शंखधर वय्‌कःया लिसे छु सम्बन्ध दु, झीसं अय् यानाः प्रचार प्रसार वय्‌कःपिंपाखें जुल धाःसा, छम्ह मर्स्या हयाः चाहिँ नेपाल संवत्‌या बारे नवाकल धाःसा मर्स्यातय् ध्यान वनाच्वनी दु, मेबी दर्शक मर्स्यातय्। छम्ह सेँत नवाकल, मेबी सेँतय्‌सं नं व पाखे आकर्षण जुयाच्वनी। ए, नेपाल संवत् धइगु ला जिमि म्हस्यूम्ह सें नं नवाः, थ्व खः खनी, थ्व जुइ खनी, थुकथं झीसं अपमान यायेमाः खनी धकाः चाहिँ इमि तहपाखें नं मिडिया प्रचार प्रसारय् वन धाःसा, झी नेवाःत बाहेक, नेवाःतय् समुदाय बाहेक, नेवाः थःगु भाषां बाहेक, उखें नं वन धाःसा, थ्व प्रचार प्रसारया माध्यमं नं नेपाल संवत्‌या प्रचार यायेगु, विश्वव्यापीकरण यायेगु अःपुइ फु ला। अले थ्व दथुइ चाहिँ नेपाल संवत्‌यात राष्ट्रिय संवत् धकाः जब मान्यता बी धुसेंलि, राज्यं जब मान्यता ब्यूसां तबि नं नेवाःतय्‌सं थःगु हे ढंगं जक हनाच्वन। राज्यं थ्व नेपाल संवत्‌या लसताय् न्हूदँ हनेगुपति या चाहिँ छुं नं कथंया गतिविधि यायेगुपति छुं नं यानाच्वंगु नं मरु। न त नेवाःतय्‌सं अज्याःगु कथंयागुपति माग सार्वजनिक रूपं यानाच्वंगु दु। छु खः थ्व चिज चाहिँ, नेवाःत राज्य व मेगु समुदायत गय् यानाः स्वाकाः खँ ल्हायेगु ले सा थ्व खँयात? आः थ्व चाहिँ दँय् छकः छकः चाहिँ न्हूदँ समारोह समिति दय्‌केगु दु। समारोह समितिया ज्या धइगु प्रधानमन्त्री नापलायेगु, फर्सफा खिचय् यायेगु, फेसबुकय् तयेगु, व छगू रहरया रूपय् जक वइच्वंगु दु, लहरया रूपय् जक वइच्वंगु दु। अनं लिपा चाहिँ छु यायेगु ले धायेबलय् तुतिखेलय् वये भाषण याये, अन छगू चाहिँ टिभी सिभी वइ जुइ, अन चाहिँ सिल चिचिनो प्रोग्राम जुइ दच्छि भित्र अथें सिधइ वनी। झीसं चाहिँ राष्ट्रिय संवत्‌या रूपय् चाहिँ वये धुंकल धकाः झीसं जक नाला कयाच्वनागु दु। सरकारं थःम्हं नाःगु दु कि मरु? सरकारं नाःगु खःसा सरकारं छगू कमिटी दय्‌केमाः। सरकारं न्हूदँया प्रचार प्रसार थुकथं या धकाः यायेमाः। झी हे वनाः चाहिँ निमन्त्रणा याः वनेमाः। जब चाहिँ न्हूदँ समारोह समिति दय्‌की, वं वनाः चाहिँ का जिथाय् वयाः चाहिँ थिमि वयाः मालाक्व खाय्‌का वा धकाः प्रधानमन्त्री सःता वनी। जिथाय् वयाः बसन्तपुरय् भाषण याः वा धकाः सःता वनी। व थःम्हं छगू सरकारी स्वरूपं दय्‌केमाः मखु ला, राष्ट्रिय रूपं बी धुंकूसेंलि। व नं वं थःम्हं बी धुन धकाः वाःचा, न झीसं काये धुन धकाः वाःचा। धाये मफु नं छगू पक्ष खनी, नेवाःतय्‌सं धायेमाल नि सा व। राज्यत धयाच्वं हे मरु, थःपिन्सं जिम्मेवारी कयाच्वंसेंलि त राज्यप्रति प्रमुख वयेत ला मञ्च दय्‌काबी, मञ्चय् वइ, मञ्चय् वयाः भाषण बियावनी जुल। बिल्कुल छिं ठीक धयादिल। आः थन तःधंगु छगू कमी खःसा नेवाःतय्‌सं एक्टिभिस्ट रोल म्हितेमाल। कि चाहिँ नेपाल संवत्‌या भ्याल्यु थ्व खः ने, राष्ट्रिय रूपं नेपाल संवत्‌या थें यानाः चाहिँ झी प्रचार प्रसार यानाः चाहिँ राष्ट्रिय न्हाय् च्वनी ने। झीसं वनाच्वन ला, शंखधरय् वनाच्वन। संगठनयात अलग छकः त्वःताः नेपाल संवत्‌या बारे महत्त्व बीपति झी सरकार प्रमुखंनिसें कयाः जनतायापिं मेगु जातीय समुदायत नं थुइकेगु कथं छगू एक्टिभिस्ट रोल नेवाःतय्‌सं म्हितेमाल। व थःपाखें सल्लाह यानाः गय् यानाः वंसा जी, गय् यानाः वंसा जी धकाः झी हे छगू चाहिँ सरसल्लाह यानाः चाहिँ बी फइगुपति माध्यम छगू दयेकेमाः थें च्वं। अय्‌जूसा चाहिँ अझ नं छगू बांलाःगु लँपु अझ नं लुइके फइ तिनि प्रचार प्रसारया। एकारामजी, छिं ई बियादिल, अले थुलिमछि थःगु बिचाः प्वंकादिल, अनुभव अनुभूतिया खँनिसें कयाः बिचाः प्वंकादिल, छितः यक्व यक्व सुभाय् दु। नापलाये ज्वजलपा। छितः नं सुभाय् दु। इन्डिजिनस टेलिभिजन नं सुभाय् दु। ज्वजलपा। नेवाः पहः नेवाः तजिलजि तनावनाच्वंगु इलय् नेवाः पहः नेवाः तजिलजि ल्यंकातयेगु तातुनाः संयुक्त राष्ट्र संघया स्थापना दिवसया लसताय् यल महानगरपालिकाया ग्वाहालिं ज्यापु समाज यलया ग्वसाः ज्यापु म्युजियम फिएस्टा 2017 यलया थीथी लागाय् मू आकर्षण नेवाः कला संस्कृति पिब्वइगु संसार संग्रहालय, the ethnic community museum, Jyapu प्रज्ञा भवन, नेवाः तजिलजिया प्रत्यक्ष प्रदर्शनी, लाखे प्याखं, थीथी नसात्वँसाया स्टल, नांजाःपिं स्थानीय कलाकारतपाखें सांस्कृतिक ब्वज्या। थ्व हे वइगु कार्तिक 7 गतेनिसें 9 गते तक महोत्सव जुइगु लागा मंगलबजार, वल्खु, च्वछेँ, भेलाछेँ, भिंद्यःलाछि, क्वय्‌लाछि, खपिंछेँ, च्यासः, ल्वहंलः, च्वबुगाहिति, गःछेँ, ज्यापु प्रज्ञा भवन। झीगु तजिलजि झीसं च्वन्ह्याके।